अच्छा भैया आई एगो और भजन हमरो सबके सुना रहा बनी जौने के कवि महेश जी ही कलमबद्ध कैले बानी। कहल बा जस करनी तस भोग हुताता आ नरक जात पुण्य क्या पछताता। इंसान जैसन करनी करेला वैसने फल ओकरा मिलेला। ऐसे इंसान के अपने कर्म पर ध्यान देवे के चाहिए। कवि महेश जी लिखत नहीं करनिए लिखाला करनिए गवाला करनिए गवाला। करनिए लिखाला करनिए गवाला करनिए गवाला। करनी के फल लेके सब संग जाला सब संग जाला। करनिए लिखाला करनिए गवाला करनिए गवाला। जय हो जय हो। करनी से ही इंसान के पहचान होला कोई इंसान हो कि भगवान हो। केहू केहू ऐसने काम केहू खातिर कर देला कि ओकरा खातिर ओकरा नजर में भी इंसान हो जाला। आ केहू केहू ऐसन घृणित काम कर देला कि ओकरा नजर में वो आदमी हैवान हो जाला। जैसे केहू कहाला नर केहू करनिए लिखाला करनिए गवाला करनिए गवाला। बन रही बबुआ। अपना गोपालगंज थावे में देखी कि जात के हरिजन रसू भगत जेकर कुटिया रहे आज वो पूजा जोग्य हो गई। आ वही जानी एगो महल अभिमानी राजा मनन सिंह के जौन आज खंडहर हो गई उन्हें केहू ताकहू ना जाला। तो करनी करनी के बात बा ए भैया। नीमन झरोका खोखा हो गई ले नीमन झरोका खोखा हो गई ले। सवरी के कुटिया पर श्री हरि ले कर
फल लेके सबे संग जाला सबे संग जाला करनिए